बाहर महादेव भैया। धमाका म्यूजिक प्रेजेंट्स। बिंजू पेरा अच्छा भैया सब है, हम धर्मराज व्यास हाँ आप सब दर्शक बंधु के हम प्रणाम नमस्कार बोलतनी। एनियो से ESSP स्टूडियो कामूपुर के सौजन्य से ही रिकॉर्डिंग हो रहल बा। अरे बारे पीके भैया आप सबसे हमारा आशा रही, पूर्ण विश्वास रही कि ये गीत के आप लोग अधिक से अधिक आप लोग पसंद करब, प्रेम स्नेह देव सब है जरूर व्यास। आप लोग के बीच में एगो प्रेम रस का गीत हम भेज रहल बानी। आई देखी जा गीत के भाव में। कहीं अरे रोजे से 4 घंटा लेट कैले बाड़ो। धमाका म्यूजिक प्रेजेंट्स। बताओ कहाँ रहलू है अब तक? रोजे से 4 घंटा लेट कैले बाड़ो। लागता कि जाल दूसर सेट कैले बाड़ो। रोज से 4 घंटा लेट कैले बाड़ो। रोज से 4 घंटा लेट कैले बाड़ो। लगता कि जान दूसर सेट कैले बाड़ो। धमाका म्यूजिक प्रेजेंट्स। जोड़ा नीचे लड़का कर रहल बा कि बताओ हम अकेले तो होके इंतजार कर रहल बानी। डर लागता कि केहू कहीं से हमके मार मत दे। अब तक तू रहलू है कहाँ? बोला कहाँ रहलू हो? डर लागे मारे नहीं केहू राई फल से। तोहरा ला देह कटवली मच्छर से। डर लागे मारे नहीं केहू राई फल से। तोहरा ला देह कटवली मच्छर से। भूखे पियासल अब तक ले हम बानी। सजाए से भूखे हमके पेट कैले बाड़ू। बड़ा दुख बा ए व्यास। सजाए से हमके भूखे पेट कैले बाड़ू। लागता कि जान दूसर सेट कैले बाड़ू। धमाका म्यूजिक प्रेजेंट्स। बताओ हाई पूरा तोहरा
कपार ले धैले शरीर ले पूरा धूल मट्टी लगल बा। कहाँ से लागल कहाँ का से? हाल कैले बाड़ू, कैसे आइल बाड़ू, हमरा तक कुछ समझ में नहीं आवत। शंका होता, हमारा शंका होता। देह धुरियाइल बाटे के सभी खराइल बा। कैसे छुई तोहके हमार बुद्धि हेराइल बा। बताओ तू हमारा संगे धोखा कर दड़ू? देह धुरियाइल तोहार के सभी खराइल बा। कैसे छुई तोहके हमार बुद्धि हेराइल बा। देख तनी उल्टे पलट कैले बाड़ू। हमरा ऐसा बुझाता कि कौनो तू उल्टा सीधा काम क के आइल बारू दूसरा के संगे। आई कैसन दागी है? कहीं उल्टा सीधा तोहार कुल कपड़ा लौक रहल बा। जल्दी में उल्टे पलट कैले बाड़ू। लगता कि जान दूसर से टकैले बाड़ू। Dhamaka Music presents अंतिम पद में लड़का कह रहल बा कह कि अब तोहरा पर हमरा शक होता। शक ना, पूरा शक बा। अब एगो तो के हम राय देतनी, अपना प्यार से तो के मुक्त कइल चाहतनी। हाँ जा जा जौन कल चाहत करो। सपना समझ के तू बा ना लहम से दूरी। लम्बा हटो, हमारा से एकदम लम्बा हटो। काबा भरोसा काटा वा देबू मूड़ी। सपना समझ के तू बा नाल हमसे दूरी। काबा भरोसा काटा वा देबू मूड़ी। तोरा ऐसा लड़की पर हमार तनको भरोसा अरे नहीं जाओ, है। हमके दूसर मिल जाई, तू हटा जैसे। धर्मराज के दिल से डिलीट कैले बाड़ू। धर्मराज के दिल से डिलीट कैले बाड़ू। लगता कि जान दूसर सेट कैले बाड़ू। रोज से 4 घंटा लेट कैले बाड़ू। रोज से 4 घंटा लेट कैले बाड़ू। लगता कि जान दूसर सेट कैले बाड़ू। लगता कि जान दूसर सेट कैले बाड़ू। लगता कि जान दूसर